हिरण्याख्य वध। गर्भशारी कर्ण मूळे गोविंद प्रहारिले बळे। पूर्वेचे सने सुर राये विश्वकर्मार पुत्र तेहे। प्रहार करी कर्ण मूळे प्राण हरिले तार बळे। हेमंत विष्णुर प्रहारे प्राण छाडिला कळे बरे। मुष्टि प्रहारे मुंड फाटी पडिला मोहि तळे लोटी। तृतीय स्कंद स्वर्ग। ईश्वरे चारु गुण क्षव जेमंते ब्राह्मण संभव। हेमंत तृतीय स्कंधरे वर्णित 33 अध्याये। तामध्ये विदुर उद्धव संवाद प्रथमे प्रसाव। सनक आदि मुनि गणे आनंदे सुत सन्निधाने। विदुर कथा मने चिंती विश्वास भावे पचारंती। सनक उवाच हे सुत तुम्भर वचन शुणी संतोष आंभ मन। आत्मा महात्मा विदुरर वाणी आंभे तुम्भर मुख शुणी। छाडिलु भवबंध व्यथा विस्तारी कह तार कथा। सर्व संपद छाड़ी बने किंपासे गला दुख मने। अनेक तीर्थ देई मन पृथ्वी कला पर्यटन। मैत्रेय मुनि संगे तार एकांते अध्यात्म विचार। काहि बा नदी तीर बने सानंदे बसिबे निजने। संतोष विदुरर आगे मैत्रेय मुनि अनुरागे। कहिले तत्वसार वाणी जा शुणी भभूतरे प्राणी। से कथा कह मुनिवर विदुर विष्णु भक्त सार। से बंधु त्यागी किबा अर्थे पुणी मिलिला इंद्रप्रस्थे। हेमंत मुनिंकर वाणी सुत संतोष मने शुणी। कहंती सौनकंक आगे कृष्णर भाव अनुरागे। सुत उवाच शुण हे मुनिगण तोषे कथा सुक मुनि पासे। आनंदे अभिमन्यु सुत पुछिला विदुर चरित। से मुनि कहिले जे मंते से कथा शुण एक चित्ते। सुक बोलंती भाव भरी शुण परीक्ष दंडधारी। श्री सुक उवाच से धृतराष्ट्र जेते बेळे निष्ठुर हीन बुद्धि बळे। अधर्म धन से संचयी निज सुतंकु भोग देई। पांडव सुतंकु देखे भिन्ने निंदई निष्ठुर वचने। बाळके पितृहीन होई मातार संगे दुख सही। हस्तिनापुरे तंक घरे वचंती अति अबेफारे। ताहांक मरण इच्छई भीमंकु विष लडू देई। जतुर घरे अग्नि देला से बेळे गोविंद रखिला। पुणी सभार तळे आणी पंच पांडवंकर मणी। केश आकर्षी बाहुबळे विवस्त्र कला सभा तळे। कुच कुंकुम बहे उरे अधवदन अश्रुधारे। बधुर दुख से शुणिला पुत्रंकु वारण न कला। माया कपट पसा करी दूत खेलाई धन हरी। छळे हरिला तांक देश कानने द्वादश बरस। अज्ञाते अधिक वरसे विराट राज्यमस्य देशे। तहि बचिले दुख सुखे बनक शण अतिरेके। पुणी मिलिले राज्य आसी विश्वासे राजा पासे बसी। जीवन अर्थे किछि धन मागिले नतेला राजन। पुणी कृष्णंकु करी दूत ग्राम मागिले पांडु सुत। कृष्णर बोल से न कला सूची अग्रते से न देला। कृष्णंकु करी अपमान लोभे होइला हत ज्ञान।
ବିଦୁର ଆଣି ଏକାନ୍ତରେ ବିଚାର କଲା ଅନ୍ତପୁରେ। ପାଣ୍ଡବ ବାରି ନାନା ବ୍ୟାଜେ ରାଜା ହୋଇବି ସର୍ବରାଜ୍ୟେ। ଶୁଣି ବିଦୁର କର ଯୋଡ଼ି ବୋଲାଇ ରାଜା ପାଦେ ପଡ଼ି। ଅସହ୍ୟ ଅପରାଧ ତୋର କେତେ ସହିଛି ଯୁଧିଷ୍ଠିର। ତୁ ତାଙ୍କୁ ଅର୍ଦ୍ଧରାଜ୍ୟ ଦେଇ ପୁତ୍ରଙ୍କ ତୁଲେ ଭୁଞ୍ଜ ମହି। ନୋହିଲେ ସୁଖ ନାହିଁ ତୋର ସେ ବିଷ୍ଣୁ ତେଜେ ବଳିଆର। ଶ୍ରୀହରି ତାଙ୍କୁ ସଙ୍ଗେ ଘେନି ଉଶ୍ୱାସ କରିବେ ମେଦିନୀ। ସେ ଭଗବାନ ଦଇତ୍ୟାରି ଦେବ ବ୍ରାହ୍ମଣ ସଙ୍ଗେ ଧରି। ସେ ସୁଖେ ଥାଏ ନିଜ ପୁରେ ପାଣ୍ଡବ ବଂଶ ପକ୍ଷ ଧରେ। ଏ ପୁତ୍ର ଆସି ତୋର ପୁରୀ ବସିଲା ଦୋଷ ରୂପ ଧରି। ତାକୁ ତୁ ପୁତ୍ର ପ୍ରାୟ ମଣୁ କୁଳ କୁଶଳ ନ ପ୍ରମାଣୁ। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣେ ଭକତି ନ କରି ତୁହି ହୋଇଲୁ ହାତ ସିରି। କୁଳ କୁଶଳ ଯେବେ ମନ ତେଜ ଅଶୁଭ ତୁର୍ଯ୍ୟ ଧନ। ଏମନ୍ତେ ବିଦୁରର ବାଣୀ ସକ୍ରୋଧ ତୁର୍ଯ୍ୟ ଧନ ଶୁଣି। ସଙ୍ଗେ ଅଛନ୍ତି ତିନି ଜଣ କର୍ଣ୍ଣ ଶକୁନି ଦୁଃଶାସନ। ବୋଲଇ ସ୍ଫୁରିତ ଅଧରେ ଆକର୍ଷି ଦୁଃଶାସନ କରେ। ଏ ଦାସୀ ପୁତ୍ର ମୋର ଘରେ ବସଇ ବାନ୍ଧବ ବ୍ୟବହାରେ। ଏ ମୋର ନିତ୍ୟ ଅନ୍ନ ଖାଇ ପାଣ୍ଡୁ ପୁତ୍ରଙ୍କ ହିତେ ଥାଇ। କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଘେନି ଭାଳେ ନିତ୍ୟ ମୋର ବିନାଶ ଚିତ୍ତେ ଚିନ୍ତ। ଏମନ୍ତ କୁଟିଳ ଲୋକକୁ କେ ଅବା ଡାକିଲା ଏଠାକୁ। ଏମନ୍ତ ବୋଲି ବିଚାରିଲା କୋପେ ଅନେ